लिखल के बीच में ही कोनो अच्छा चीज़ देला पर ओकर मूल्यांकन होला। जी ओकर समझ अगर कुछ भी हम गावतनी ओकर समझ पब्लिक के बीच नइखे तो ओकर मूल्यांकन आगे चल के नइखे हो पाई। डाउनलोड करी भोजपुरी के पहला स्टोरी टेलिंग मोबाइल ऐप यायावरी वाया भोजपुरी प्ले स्टोर से और डूब जाएं दुनिया भर के कहानियन के अद्भुत सागर में आपन भाषा भोजपुरी में। यायावरी वाया भोजपुरी, कथा कहानी आपन बानी। नमस्कार, प्रणाम। हम हैं अनुराग रंजन और रउआ देख रहल बानी खबर भोजपुरी। टीम खबर भोजपुरी गोरखपुर में भी हमनी के साथे अभी बानी गजल के चर्चित गायक, भोजपुरी गजल के चर्चित हस्ती रवीश कुमार सानू जी। कुमार सानू जी गोरखपुर में एगो प्रोजेक्ट के तहत आइल बनी। वहाँ के यहाँ एगो गाना रिकॉर्ड होता टे, तब बातचीत के क्रम में यहाँ से हमनी के परिचय भइल है, जान पहचान भइल है, तो यहाँ के हमनी के से बातचीत करे खातिर तैयार हो गई है। तो सबसे पहले रवीश कुमार सानू जी और खबर भोजपुरी पर बहुत बहुत स्वागत बा। जी रोल इनके बहुत स्वागत बा। खबर भोजपुरी के चैनल के बहुत बहुत बधाई कि बहुत अच्छा भोजपुरी में काम कर रहा भी चैनल हमरा सुने में आयल बा। जी जैसे कि हमरा पता चलल है रउआ छपरा के मसरक के रहे वाला बनी और रउआ गोरखपुर में आइल बनी अभी। तो सबसे पहले हमनी के ई बताई दर्शक लोग के कि रउआ गोरखपुर में कैसन प्रोजेक्ट के माध्यम से आइल बनी। जी हम गोरखपुर में एगो गजल के प्रोजेक्ट में आयल बनी। गजल जौन बा नजरिया में जादू खजरिया में टोना ऐसे ही करके वो गजल बा। जी यही गजल के प्रोजेक्ट के लेके हम गोरखपुर आज 2 दिन से बानी। जी अभी प्रोजेक्ट चल रहा बा, बहुत जल्दी पब्लिक के बीच में आई। तो गोरखपुर में रउआ 2 दिन रह के प्रोजेक्ट में काम करके कैसन महसूस हुआ? जी बहुत बढ़िया महसूस। अब बातचीत रउरा बारे में व्यक्तिगत हो जाओ। रउरा संगीत के दुनिया में कब से आ कैसे आईनी? संगीत के दुनिया में हम काफ़ी छोटे उम्र से आयल बनी। हमार माई बाबूजी ये बात बतौले बा कि हम जब छोट रहली तो गाना बजाना हमरा कहीं ना कहीं जहन में रहे, कहीं ना कहीं थिरकन रहे, कहीं ना कहीं लय हमरा अंदर रहे। ये चीज़ के पहचान हमार माई बाबूजी कैलक। आप हमारे पिताजी स्वर्गीय मननदेव सिंह आज जौन नहीं की, वहाँ के बहुत दिन से एगो संगीत के अच्छा मार्गदर्शक के खोज में रहनी। वहाँ के में सफल भइनी। मसरख में ही गुरुजी श्री रामेश्वर तिवारी जी आवत रहनी। वहाँ से हमार काफ़ी दिन तक संगीत के प्रशिक्षण चलल। ओकरा बाद फिर हम कई जगह बनारस में 2-3 साल रह के सीखली। ओकरा बाद दरभंगा वगैरह में भी कुछ शिक्षा ग्रहण कैनी। अभी हम संगीत के शिक्षक के रूप में श्री अवध उच्च विद्यालय चैनपुर चरिहारा जौन मसरख से 2 किलोमीटर के दूरी पर बा, वहीं पे हम बानी। अब सवाल बा कि संगीत जौन बा उनमें बहुत सारा विधा बा, तो गजले काहे रउआ गजल के काहे चुननी? जी शास्त्रीय संगीत हमार मेन विधा रहे। शास्त्रीय संगीत हम सीखले बनी। गजल में शास्त्रीयता के काफ़ी ध्यान देवे के पड़ेला। गजल कोनो एरू गैरू गायकी है ना। गजल एगो काफ़ी प्रतिष्ठित गायकी है, हमें कोनो दो मत नहीं के। गजल में शास्त्रीयता के काफ़ी यूज कल गई बा, यही से हमरा गजल पसंद आयल। एगो मसरक में ही हमरा गुरुजी से भेंट भइल, डॉक्टर जौहर सफियाबादी जी। वहाँ के हमरा के काफ़ी प्रोत्साहित कैनी गजल गावे खातिर। वहाँ के किताब एगो बा भोजपुरी गजल में रंगमहल, जौन गजल महाकाव्य भी है। तो वो हमरा एक किताब वहाँ के देहनी आ कहनी कि एकर धुन बनाव। काफ़ी अच्छा लागल धुन बना के। तब से हम गजल गायकी में आइल बनी, प्रयास जारी बा। अच्छा, एगो चीज़ बा कि कहल जाला कि गजल जौन है वो एलिट वर्ग के, पढ़ल लिखल वर्ग के चीज़ है। ए पर राउर का विचार बा? हम तो पढ़ल लिखल बानी यही से मतलब पढ़ल लिखल के बीच में ही कोनो अच्छा चीज़ देला पर ओकर मूल्यांकन होला।
ओकर समझ अगर कुछ भी हम गावतनी ओकर समझ पब्लिक के बीच नहीं खे तो ओकर मूल्यांकन आगे चल के नहीं हो सकत। आई जाई कितना गाना गीत आइल गई, लेकिन गज़ल चाहे जौन भी साहित्यिक गतिविधि बा ओकर समझ अगर अच्छा पढ़ल लिखल लोग के बीच में जाता तो आगे चल के ओकर मूल्यांकन जरूर होई। भोजपुरी में रहुआ गजल के भविष्य कैसे देखत तनी आवे वाला समय में? जी बहुत बढ़िया रही, एमे कोनो दुमत नहीं के। अभी भले भोजपुरी के लोग कोनो ढंग से देखो, लेकिन आज के डेट में भोजपुरी में भी अच्छा अच्छा गीत गजल आवता। एकर अच्छा भविष्य रही, ये हमार शुभकामना रही भोजपुरी के खातिर भी, और भविष्य अच्छा रही। आज के दौर में जौन युवा वर्ग बा ये गीत संगीत के दुनिया में डेग बढ़ा रहल बा, उ चाहता कि मने कैसे आई व्यूज कैसे प्राप्त करके हिट हो जाए 2 दिन में। तो ऐसन गायक के मार्केट में भविष्य जौन बा उ कम समय खातिर होला। एगो दौर चलेला कि कुछ दिन हिट रहेला ओकरा बाद गायब हो जाला मार्केट से। तो ऐसन गायक लोग के रहुआ लंबा समय तक मार्केट में टिकल रहे खातिर का सुझाव दे? देखिए पुरनका लोग जरूर बात कहले बा कि ऊंचाई प्राप्त कईल बहुत आसान होला, लेकिन ऊंचाई पर जाके टिकल एगो कठिन काम है। थोड़ा सा चर्चा में आ गई नी ई और कामयाबी ना भइल, चर्चा में बना रही ही कामयाबी भइल। तो संगीत कोनो आसान विधा है ना, आ संगीत के कोनो आसान रास्ता नहीं है। संगीत के कोनो आसान रास्ता नहीं है, रियाज करे के पड़ी, मेहनत करे के पड़ी। ऐसे मेहनत करके अगर जे आवता उहे टिकी। युवा लोग से हमारी ये मतलब परामर्श रही कि वो लोग मेहनत करके आओ तब कुछ दिन टिकी। फूहर गाना में कोनो बहुत ज़्यादा भविष्य नहीं है, इज्जत नहीं है। ऐसे इज्जत अगर पावे के बाद भविष्य में रहे के बाद तो मेहनत के ककर आई अच्छा रहे जरूर। अच्छा, जब रहुआ भोजपुरी गजल के क्षेत्र में काम करता नहीं तो का रहुआ गजल जौन भोजपुरी में लिखल गईल बा चाहे लिखल जा रहल बा ओकर कमी महसूस होला कि और मात्रा में आवे के चाहिए, कुछ नया लोग लिखी ए तरह के कुछ विचार आवेला? जी अब लिखाता ऐसा कोनो बात नहीं है, गजल नहीं के लिखात अच्छा अच्छा गजल लिखाता रही सब। गजल लेखनी में भी गुरुजी लोग से ई बात के जानकारी भइल बा कि गजल के लेखनी भी आसान चीज़ ना, तुकबंदी नहीं कर देवे के कोनो भी लेखनी में कि कोनो चीज़ से कोनो चीज़ के मिला देनी तो गजल हो गई, ऐसा ना होला। गजल के भी अपन एगो मापदंड बा। कई गो भोजपुरी के हमार व्याकरण चाहे गजल के सब जो लिखे के विधा होला वो चीज़ के पढ़ के अगर लिखल जाओ तो सही मापदंड पाई, न तो लय में ना आई, ताल में ना आई। ऐसे ओकरा प्रति भी लोग के रुझान बढ़ता, लिखा तरी से गजल। अब सवाल बा कि जे नया गजल लिखता आज जे पहले से गजल लिखले बा, चाहे जैसे कि रउआ जौहर सफियावादी गुरुजी के नाम लेनी है, वहाँ के भोजपुरी गजल के मने पितामह कहल जाला कि मने भोजपुरी के गजल के रउआ अगर प्रारूप तरीका और सब कुछ सीखे के बाद तो वहाँ के गजल के अगर रउआ उठा के देखें तो रउआ पता चल जाए कि हमें कितना गहराई बा, का तरीका बा, के तरह लिखे के चाहिए। तो नया जे लिखता का वो मने स्टैंडर्ड जौन बा पहले से फिक्स ओकरा के फॉलो करता? हाँ करता, लेकिन थोड़ा सा और अच्छा चाही। कई गो नया नया लोग के भी गजल आई तो में से बहुत ज़्यादातर रिजेक्टे हो जाला। मतलब जो ऊपर के मथेला रहेला, अंतरा रहेला, एमे काफ़ी अंतर आ जाला। एकर गुरुजी के द्वारा हम सुनले बानी कि लघु गुरु का ओकर मापदंड होला। वो मापदंड पे जब तक खरा ना उतरी, ओकर भी जौन मात्रा बा ऊपर जब तक खरा ना उतरी तब तक गजल ना गावे में मजा आई ना ओकरा के पढ़े में मजा आई। ऐसे नयका लोग भी प्रयासरत बा, वो लोग के भी शुभकामना रही कि अच्छा से अच्छा लिखो। कोनो भी काम में मेहनत करे के पड़ी, हमें कोनो दुमत नहीं। बिल्कुल, ई तो मानल जानल चीज़ बा कि मेहनत जौना चीज़ में होई वही चीज़ में आदमी आगे बढ़ेला, अच्छा करेला। अब सवाल बा कि रउआ मने तमाम तरह के चीज़ बाटे, हिंदी बा जौन की चर्चित बा, गजल मने कहले जाला भारत में कि हिंदी न तो उर्दू, तो रउआ भोजपुरी काहे चुननी? रउआ पता रहे शुरू से कि एमे चैलेंज आई, बाधा बा, एमे
दर्शक वर्ग के कमी बा अभी, तो रउआ गजले काहे चुननी, माने रउआ काहे लागल कि एमे भोजपुरी में गजल के एगो दर्शक वर्ग तैयार करे के चाही गजल गा के? हमार मातृभाषा भोजपुरी ह। ऐसा नहीं है कि भोजपुरी के श्रोता लोग के बहुत कमी बा। कभी उर्दू हिंदी के भी जब शुरुआत भइल हुई तो अगर ओ टाइम भी ई सोचल गई रही कि एकर भी दर्शक दीर्घा कम रही तो आज इतना फलकपू ना पहुँचे रही। तो भोजपुरी के क्षेत्र बहुत लंबा चौड़ा बा। भोजपुरी में अच्छा चीज़ आवे के चाहिए। थोड़ा सा मातृभाषा के बदनामी बर्दाश्त अंदर ना होला। केहू बाहर के लोग कह देवेला कि भोजपुरी में खाली पुअरपन ही बा, गंदगी बा। भोजपुरी मतलब आम में वासना के ही गीत गौनई ह। एकर दाग भी छोड़ावल एगो हमनी के बहुत बड़ा चैलेंज बा कि ना भोजपुरी में भी अच्छा चीज़ बा, भोजपुरी में भी साहित्य बा। भोजपुरी के क्षेत्र में अगर देखल जाओ तो हमनी के जौन पारंपरिक धुन बाड़ी स ओकर कोनो जवाब बा का? ओकर कोनो जवाब नहीं। ओकरा गा के केहू देखो अंदर से फील आवेला, अंदर से जैसे कोई हमनी के शादी विवाह घर में जौन होला अलग अलग संस्करण के अलग अलग जौन गीत गावल जाला तो फील वो धुन ओमे जरूर उतर जाला। सिंदूरदान टाइप के जौन गाना जौन गावल जाला हमके लागत है कि केहू अगर ना भी वो गाना समझत होई तो ओकरा धुन पे जरूर ओकरा अंदर से विरह उत्पन्न हो ही जाई। ऐसे हमनी के भोजपुरी के संपदा के कमी नहीं है। हमनी के भोजपुरी जरूर आगे बढ़ी, आगे बहुत बढ़लो भी है, ऐसा कोनो बात नहीं है। गजल के श्रोता लोग बढ़ता है में कोनो जी। अब रउआ अपना दर्शक लोग के जौन राउर दर्शक वर्ग बा ओकरा अलावा जे रउआ के जानता उ तो जानता कि रउआ गजल गाओ तनी आ गजल स्टैंडर्ड गजल गाओ तनी, जौन भोजपुरी के स्टैंडर्ड एगो मेंटेन होके चाहिए ओकरा गाओ तनी। लेकिन केहू नया आदमी जौन जुड़त हटे उ रउआ से जुड़ल रहो आ ओकरा के रउआ का संदेश देवे के चाहेम कि माने रउआ कौना तरह के काम करतनी तो रउआ काम के इम्पैक्ट आवेला समय में का हुई? भोजपुरी के जो नया दर्शक बा तो पहले तो वो भाषा अगर समझता तो उन्हें भोजपुरी समझ सकता। नया लोग भी कई गो विदेशी लोग भी भोजपुरी गाना में आइल हम देखनी है कई गो भोजपुरी के। तो नया दर्शक लोग अच्छा गाना के जरूर पसंद करी, एमे हमरा कोनो दुमत नहीं है। जौन भोजपुरी पे लागल दाग बा ये धीरे धीरे मिटाता मिट जाई। अश्लीलता ही खाली भोजपुरी ना रही। नया दर्शक लोग से ये निवेदन बा कि एकरा के समझो तब सुनो, जरूर अच्छा लगी। खबर भोजपुरी परिवार रउरा के जौन आवे वाला प्रोजेक्ट जौन गजल रिकॉर्ड होताटे ओकरा खातिर बहुत बहुत शुभकामना दे रहल बा कि ई मार्केट में आओ, धूम मचाओ। आ दोसर चीज़ ई कि रउरा गजल के माध्यम से भोजपुरी के फलक जौन बा ओकरा के और बड़ा करी आवे वाला समय में। एकरा खातिर हमनी के शुभकामना बधाई दोनों बार रउओ के बहुत बहुत शुभकामना कि भोजपुरी खबर भोजपुरी शब्द आइल, बहुत बहुत बधाई कि रउओ सब आगे बढ़ी। हमरा नियर और भी जे भी गायक जे गुमनाम बा अभी जेकर नाम अभी नहीं आए वो लोग भी आगे आओ, भोजपुरी में अच्छा काम हो। एकरा खातिर बहुत बहुत शुभकामना बधाई हमरो तरफ से। जी रउआ हमनी के अपन काम काज के बीच में समय दहनी, समय निकाल के कुछ समय दहनी, ओकरा खातिर हमनी के बहुत बहुत आभारी मानी सर।